गांव की ना मस्जिद के अंदर एक ऐलान हुआ कि फ़लाँ आदमी की बीवी का ऑपरेट हुआ है तो उसके लिए ना पैसों की ज़रूरत है। जब वो ऐलान हुआ है ना तो उसके साथ ना उस बंदे की सफ़ेद पोशी काफ़ी सारी डिस्टर्ब हो गई और वो जो ऐलान है वो मेरे दिल पे लगा। अल्लाह ताला मुझे इतना पैसा दे कि मैं एक ऐसा सेटअप बनाऊं जिसके अंदर लोग बगैर ऐलान करवाए, बगैर उधार मांगे, बगैर किसी को बताए आगे अपना इलाज करवा सके। तो अल्हम्दुलिल्लाह फिर वो 6 साल लग गए लेकिन ये बन गया। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं आपका मेज़बान उस्मान अशरफ और आप देख रहे हैं पाकिस्तान खबर टीवी। एक ऐलान ने नौजवान की ज़िंदगी बदल डाली। मस्जिद के अंदर ऐसा ऐलान होता है कि नौजवान ने अपने इलाके के लिए फ्री इलाज हॉस्पिटल बना देते हैं। क्या ऐलान होता है? भाई हमारे साथ मौजूद है, आइए हम इनसे बात करते हैं ये क्या कहना चाहते हैं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम जी, क्या हाल चाल है? अल्हम्दुलिल्लाह जी, अल्लाह का करम जी। क्या नाम है आपका? मेरा नाम अयाज अहमद सऊ है। जाज भाई बताइएगा, मस्जिद के अंदर ऐसा क्या कौन सा ऐलान होता है कि आप लोगों के लिए फ्री इलाज हॉस्पिटल बना देते हैं? ये जो मैं सुबह सुबह उठा हूँ तो मैं नाश्ता करने के लिए मतलब चूल्हे पे बैठा था तो गांव की ना मस्जिद के अंदर एक ऐलान हुआ कि फ़लाँ आदमी की बीवी का ऑपरेट हुआ है तो उसके लिए ना पैसों की ज़रूरत है। तो जब वो ऐलान हुआ है ना तो उसके साथ ना उस बंदे की सफ़ेद पोशी काफ़ी सारी डिस्टर्ब हो गई और वो जो ऐलान है वो मेरे दिल पे लगा कि यार ये ऐलान नहीं होने चाहिए। अल्लाह ताला मुझे इतना पैसा दे कि मैं एक ऐसा सेटअप बनाऊं जिसके अंदर लोग बगैर ऐलान करवाए, बगैर उधार मांगे, बगैर किसी को बताए आगे अपना इलाज करवा सके। तो बताइएगा फिर आपके ज़हन के अंदर कैसे आएगा यार मैं हॉस्पिटल बनाऊं, और ये जो हॉस्पिटल आपने बनाया इसके ऊपर लागत कितनी आई है? इसके ऊपर जो हमारी लागत आई है जी वो 40 मिलियन है। और जो ज़हन के अंदर ये ऐसी आया था कि जब वो ऐलान सुना था ना, मैंने अल्लाह ताला से एक दुआ की थी कि या अल्लाह मुझे इतना पैसा दे और मुझे इतनी हिम्मत दे कि कम से कम ये जो मस्जिदों के अंदर बीमारी के नाम पे पैसे इकट्ठे होते हैं ये बंद हो जाएं। बाकी अल्लाह ताला रिज़्क़ का अल्लाह ताला ने वादा किया, अल्लाह ताला हर बंदे को दे रहा है। लेकिन ये जो बीमारी के नाम पे ऐलान होते हैं ना, कम से कम ये जो ऐलान के बाद बच्चा पैदा होना है उस बच्चे ने उन्हीं गलियों के अंदर बड़ा होना है जिस गलियों के अंदर उसकी माँ के ऑपरेट के लिए पैसे मांगे गए हैं। उस बच्चे ने कैसे लोगों को फेस करना है, कैसे उसने बड़े हो के अपनी सफ़ेद पोशी और अपने वालिदैन की सफ़ेद पोशी को बरकरार रखना है, ये एक बहुत बड़ा सवालिया निशान था अल्हम्दुलिल्लाह, जिसको ख़त्म करने के लिए एक अज़म के साथ हम निकले हैं। तो फिर बताइएगा इजाज़ का किस ने साथ दिया हॉस्पिटल बनाने में? इसके अंदर अल्हम्दुलिल्लाह हमने अपनी हमारी फैमिली इसके अंदर कंट्रीब्यूशन है। हम 3 भाई हैं, हमारे वालिद साहब हैं, मैंने हैं, बस और कोई भी नहीं है इसके अंदर। इजाज़ भाई बताइएगा, जब ऐलान होता है मस्जिद के अंदर तो आपके ज़हन के अंदर ये ख्याल आ जाता है कि मैं लोगों के लिए फ्री इलाज हॉस्पिटल बनाऊँ, उस ऐलान से लेकर हॉस्पिटल बनाने का जो दरमियानी वक्फा था वो कितना था, यानी कि कितनी देर बाद आपने हॉस्पिटल बनाया? ये मैं 6 साल लग गए थे मुझे वो अपना ख्वाब पूरा करते करते ना, आहिस्ता आहिस्ता मतलब पहले जगह परचेज़ की, फिर जगह परचेज़ करने के बाद मतलब हालात कुछ इस किस्म के आगे लगता था कि शायद ये मैं नहीं बनाऊंगा, मेरी आने वाली नस्ल को बनाएगी। लेकिन एक ज़हन था भी ये हमारी ही ख़ानदान से ये कोई बंदा ऐसा उठेगा जो ये हॉस्पिटल बनाएगा। तो अल्हम्दुलिल्लाह फिर वो 6 साल लग गए लेकिन ये बन गया। और बनने के बाद अल्हम्दुलिल्लाह इसे 1 साल होने वाला मुकम्मल, ये भी 22 नवंबर को इसे 1 साल मुकम्मल हो जाएगा। तो अल्लाह पाक का फ़ज़ल है कि ये चल रहा है निज़ाम। कितनी जगह पर ये मुश्तमिल है? ये जी 14 मरले पर मुश्तमिल है जी। इसके अंदर कितनी लागत है इस पर? इसके ऊपर 40 मिलियन खर्चा है। इसके अंदर 17 बेडरूम हैं और इसके अंदर हमने 11 वाशरूम बनाए हैं और सारे कमरे हवादार हैं। कुछ कमरे ऐसे हैं जिनके अंदर एसी भी लगा हुआ है, हीटर लगा हुआ है। अब तो मतलब मौसम चेंज हो रहा है, इसके लिए हमने सोलर का पूरा सेटअप बनाया हुआ है। क्योंकि गर्मी के अंदर जो होता था मतलब रात को तो इतना लैंडलॉर्ड नहीं हो कि रात को भी लोगों को एसी चला के दूँ, दिन के अंदर सोलर लगा हुआ था, लोगों को एसी चला के देते थे। अगर चाहते तो आप 40 मिलियन के साथ एक अच्छा बिजनेस भी कर सकते थे, तो फिर वो ज़हन के अंदर क्यों नहीं आया आपके? नहीं, 40 मिलियन के साथ ये है कि 22% बैंक वाले देते हैं। अगर ये मैंने 40 मिलियन उधर रखे होते तो मेरा ख्याल है कि मुझे सालाना 80, 82, 84 लाख रुपया आना था बगैर किसी हिलुज्जत के। लेकिन उन पैसों के अंदर सुकून नहीं था। इन पैसों के अंदर अल्लाह ताला ने वो सुकून रखा है कि कोई बंदा अगर कहता है ना कि मैं महीने के 1 अरब कमाता हूँ, लेकिन वो अयास वाली अल्हम्दुलिल्लाह इसकी फैमिली वाली नींद नहीं सो सकता वो बंदा। तकरीबन यहाँ डेली के कितने लोग आते हैं? ये मतलब ये जो अब तो मौसम चेंज हो रहा है तो अब तो मरीज़ों की तादाद में कमी आई है। जो गर्मियाँ थी, गर्मियों के अंदर 120, 30, 50 तक आते थे लोग और अभी 55-60 लोग आते हैं डेली। सभी लोगों से आप क्या आप सभी लोगों को फ्री आप उनका इलाज करते थे या कुछ लोग ऐसे भी होते थे जिनसे पैसे वगैरह लिए जाते थे? नहीं, यहाँ पर कुछ लोग ऐसे होते हैं मतलब जो कोई आ जाता है वो अपनी फ़ीस दे देता है तो वो ले लेते हैं, ज़ाहिरी बात है।
اور جو کوئی مانگتے نہیں ہے، کسی سے کوئی فیس نہیں مانگتا کہ بھئی اگر آپ کے پاس فیس نہیں ہے آپ کا چیک اپ نہیں ہوگا. ایسا کوئی مجھے ایک بھی بندہ کہہ دے کہ میں آیا تھا آپ کے ہاسپٹل میں اور مجھ سے فیس مانگی اور میرے پاس فیس نہیں تھی اور انہوں نے میرا علاج نہیں کیا. کیا کیا سہولیات دی جاتی ہے یہاں پیشنٹ کو؟ یہاں پر سی سیکشن ہوتا ہے، ارنیوں کا آپریٹ ہوتا ہے، اس کے علاوہ اپینڈکس کا آپریٹ ہوتا ہے، بچہ پیدا ہوتا ہے اس کے بعد ہم نے اس کے لیے بیبی وارمر رکھا ہوا ہے، آکسیجن وغیرہ، مطلب جو بھی مطلب چھوٹے سے شہر کے اندر جتنی میں اپنی طرف سے کر سکتا تھا الحمدللہ کیا ہوگا. اسٹاف کتنا ہے آپ کا؟ ہمارے پاس 21 بندوں کا اسٹاف ہے جس کے اندر 4 MBBS ڈاکٹرز ہیں، LHVs ہیں، BSNs ہیں، اور اس کے علاوہ ایک ہمارے پاس فزیو تھراپسٹ ہیں، اسپیچ تھراپسٹ ہیں گونگے بہروں کے لیے، اور 21 بندوں کا ٹوٹل اسٹاف ہے. یار آپ بتا رہے ہیں کہ کسی سے ہم پیسہ بھی نہیں لیتے ہیں، پھر 21 لوگوں کا اسٹاف ہے، اتنی مہنگائی ہے، بجلی کے اخراجات، پھر میڈیسن، تو یہ سارا کچھ آپ کیسے مینیج کرتے ہیں؟ نہیں، میرے پاس بیک اپ پہ الحمدللہ میں ذمہ دارہ کرتا ہوں، ٹھیکے شیکے لیتے ہیں، اللہ پاک دیتا ہے وہاں سے الحمدللہ. اجاز بھی لاسٹ کے اندر کیا میسیج دینا چاہیں گے ان ڈاکٹروں کے لیے جو مریضوں کو بڑا ٹیکہ لگاتے ہیں، یعنی کہ ان کے ہزاروں فیسیں وصول کرتے ہیں، تو کیا ان کے لیے میسیج دینا چاہیں گے؟ میں اب آپ کو یہاں پہ چھوٹی سی ایک بات ٹوک رہا ہوں کہ میں سیٹ اپ کا نام نہیں لینا چاہتا. میرے والد صاحب کی پچھلے دنوں میں گردے کے اندر درد ہوئی ہے، تو انہیں میں ایک ڈاکٹر کے پاس لے کے گیا ہوں. تو مطلب اب ہمیں تو سمجھ آتی ہے نا بھی کہاں پہ آ کے کیا چکر دیا جا رہا ہے. تو ہمارے پاس نا ان کا وہ تھا ڈاپلر کروایا ہوا تھا، تو وہاں پہ گئے ہیں، انہوں نے دیکھا، وہ دیکھتے ہی نا وہ ہر بندے کو لکھ رہے تھے ایکس رے کرواؤ، ایکس رے کرواؤ، ایکس رے. حالانکہ جو ڈاپلر ہے نا اس کے اندر آپ کو واضح نظر آ رہا ہے کہ یہ یہاں پہ اسٹون پڑا ہے، یہ یہاں پہ اسٹون پڑا ہے. تو مطلب اس کو میں نے ایک بات کی کہ ڈاکٹر صاحب اللہ تعالیٰ نے آپ کو یہ سیٹ دی ہے، میں تو ایکس رے کروا لوں گا، اور مجھے پتہ ہے ایکس رے کا فائدہ بھی کوئی نہیں ہے. آپ نے جو 1500 2000 روپے فیس لی ہے یا 1000 روپیہ لی ہے، اس کے ساتھ بھی آپ کا نظام چل سکتا ہے کہ مریض کو کم از کم یہ ٹیکہ نہ لگائیں. اللہ تعالیٰ ہدایت دے جی ان کو. لیکن بندہ یہ ہے کہ مطلب سارے ڈاکٹر ایک جیسے نہیں ہوتے، کچھ اچھے بھی ہوتے ہیں. میرے پاس پروفیسر شرجیل ہاشمی صاحب آتے ہیں، اس کے کارڈیالوجی میں ہوتے ہیں، اور وہ ہارٹ اسپیشلسٹ ہیں، بہت بڑے ڈاکٹر ہیں، اللہ پاک ان کی عزتوں میں مزید اضافہ کرے. وہ وہاں سے ملتان سے آتے ہیں، یہاں پہ فری آف کاسٹ آتے ہیں. مطلب کوئی بندہ فیس دے گیا، نہیں دے گیا تو نہیں دے گیا. یہ سب سے زیادہ ضروری یہاں تلمبہ کے اندر ایک ہارٹ کا ڈاکٹر تھا، وہ جو ہم نے ارینج کر لیا. اتنی بڑی نیکی کر کے تو رات کو پھر اجاز کو نیند کیسے آتی ہے؟ مجھے اکیلے کو نہیں، الحمدللہ ہماری پوری فیملی کو بڑی مزیدار نیند آتی ہے، بڑے پرسکون سے سکون آتا ہے الحمدللہ. جی بہت شکریہ. تو ناظرین، اجاز صاحب ہمارے ساتھ موجود تھے، جو کہ ایک اعلان نے ان کی زندگی بدل ڈالی. فری علاج ہاسپٹل لوگوں کے لیے بنا ڈالا ہے. جو بھی لوگ اس ہاسپٹل کے اندر آتے ہیں، نہ ان سے کوئی فیس لی جاتی، نہ ہی ان سے میڈیسن کے کچھ پیسے چارجز کیے جاتے ہیں. یہ تھی اجاز کی سٹوری. انشاءاللہ ایک نئی سٹوری کے ساتھ دوبارہ ملتے ہیں. اپنے میزبان عثمان اشرف کو اجازت دیجیے گا. اللہ حافظ.